हाँ तो उरांव सर, फेर श्रोता संगवारी के फोन हवे, ओहू मन ले चर्चा कर लिया जाए, फिर अपन चर्चा ला आगू। हेलो। हेलो। हाँ, कोन बोलत हे मितान, अपन के नाम बताइया। मैं कन्हैया बोलत हों संगी, राम राम, जोहार। कन्हैया, कहाँ ले बोलत हो संगवारी, वृंदावन? मैं रायगढ़ ले बोलत हों कन्हैया संगी, ये अतरमुड़ा। अतरमुड़ा। हव, जमीन हवे मोर यहाँ तरकेला में। स्वागत हवे संगवारी, फोन इन कार्यक्रम हेलो किसान वाणी रायगढ़ में। आज संगी मछली के कार्यक्रम हे आज। हाँ, मछली मन के कार्यक्रम हे, मछली, कोतरी, चिंगरी, रेड़ाई। बतावा का हालचाल हे, आप मन पाले हे कि पालना चाहत हे नवा? नवा पालबो कहात हन संगी, अभी नया नया तराई खुदवाबो कहात हन, त योजना वोजना के बारे में थोड़ा जानकारी चाहिए रहिस हे। अच्छा, अभी तराई होले नहीं बनिस हे? जी। तराई अभी नहीं बन पाइस हे, माने खुदवाना हे तराई? तराई खुदवाना हे और एक ठो छोटा सा मुड़ा हवे मोर तीर में, मछली पालन करथों मैं, हाँ। हाँ। और ओमे थोड़ा बीजा उजा के भी समस्या हे, कहाँ से बीजा लेना हे, का करना हे, और बीजा कैसे रुपया मिलथे, का मिलथे, संगी थोड़ा जानकारी लेना रहिस हे। अच्छा, चलो, बहुत बढ़िया बात। हमर विशेषज्ञ आप मन ला जानकारी देत हे, तो सर, ये मन मने योजना के बारे में भी जानना चाहते हैं। हाँ। आप मन कन्हैया जी, ये में का हे, आप मन विभाग में योजना हे नवीन तालाब निर्माण, ये योजना के लाभ ले सकत हा। त एमे आप मन एकर जेकर लागत हे प्रति हेक्टेयर 7 लाख के इकाई लागत हे, जेमे एसटी, एससी और महिला वर्ग के हितग्राही हे तो 60 प्रतिशत के अनुदान हे, और जो सामान्य वर्ग के हितग्राही हे ओमन ला 40 प्रतिशत के अनुदान हे। जेकर लिए आप मन ला आवश्यक दस्तावेज लगथे, जमीन के नक्शा खसरा, आधार, बैंक खाता और 50 रुपए के स्टाम्प में शपथ और जो आरईएस के इंजीनियर हे ओमन के एस्टिमेट लगही। जी, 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 जी। तो सर, हमन एमन चाहत रहे, एक ठो का झिल्ली वाला भी एक ठो कोई स्कीम आय का, जे तिरपोलिन बिछा के भी करथे? हाँ, अभी एक ठो नया स्कीम आइस हे, बायोफ्लॉक तालाब निर्माण जेला कथें, जेला हमन पॉन्ड लाइनर कथन। त हमन ला ओकर बर हमन के योजना में जुड़े हुए हे 0.1 हेक्टेयर चाहिए एरिया। तो 0.1 हेक्टेयर में जोला हमन तारपुलिन कहत हन, एक ठो लाइनर बिछथे 25 डिसमिल में। जी, जी। हाँ, तो ओमे का होही, ओमे लाइनर बिछही 25 डिसमिल में, और जेकर ओकर पूरा इकाई लागत हे 14 लाख रुपया। जी। हाँ, ओमे भी वही वो हे कि का कथें, जो एसटी, एससी या महिला वर्ग के हितग्राही हे, तो ओला 60 प्रतिशत के अनुदान हे, और जो सामान्य वर्ग के हितग्राही हे, तो 40 प्रतिशत के अनुदान हे। तो ये आप मन बना के दो विभाग तरफ से कि हाँ, हमर किसान भाई मन ला बनाए लगी? तालाब निर्माण और जो बायोफ्लॉक तालाब निर्माण कहत हों, ये का हे, किसान के स्वयं के व्यय से ही बनना हे, किसान अपन स्वयं के व्यय करके ही बनाही। अच्छा। हाँ, और जो ये पॉन्ड लाइनर कहत हन हमन, पॉन्ड लाइनर में आप मन ला ओमे मशीन लगही एरेटर करके ऑक्सीजन देहे बर, और एमे का हे, आप मन पंगास मछली, तेलापिया मछली, ये जो हार्डी स्पीसीज हे, वो मछली मन ला आप मन पाल सकत हा। तो रोहू मृगल नहीं होय साहब? रोहू मृगल बर काय, रोहू कतला मछली, रोहू और मृगल मछली मन काय हे, मन बहुत सेंसिटिव मछली हे। एला थोड़को पानी अगर खराब हो गइस, वाटर क्वालिटी चेंज हो गइस, त मोर्टेलिटी के, मरे के चांस ज्यादा आथे। त ओकरे बर एला पालना रिस्क हे। त आप मन एमे पंगास और मतलब साहब, हमन ला बनाए बर दिशा मार्गदर्शन कोन दिही ओला? आप मन तरफ, विभाग तरफ से मिलही कुछ? हम वहाँ आपके विकास खंड, कौन सा विकास खंड पड़थे कहत हा? रायगढ़ पड़थे साहब। रायगढ़ विकास खंड में, रायगढ़ विकास खंड में भी वहाँ फील्ड ऑफिसर हे, फील्ड ऑफिसर से संपर्क कर लिहा, वो आवेदन करवाही आप मन ला, वहाँ से फिर स्वीकृति होही, त फिर आप मन ला कार्य करवा चालू करना हे। वो बीच बीच में आप मन के गाइडलाइन करत रही, मार्गदर्शन देत रही, बीच बीच में चेक भी करत रही, कतका बनिस हे, नी बनिस हे, और जिला ऑफिस ला रिपोर्टिंग करत रही। तो अभी बारिश के समय साहब, तो मछली बीजा बर अभी कहाँ मिल सकत हे अभी अच्छा बीजा? अभी मछली बीज के कार्य चलत हे, तो आप मन शासकीय मत्स्य बीज परिक्षेत्र चंदमारी में हे, वहाँ जाके आप शासकीय दर में मछली बीज क्रय कर सकत हा। जी, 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 जी। हाँ। तो चंदमारी मिल जाही साहब? हाँ, चंदमारी में मिल जाही। अच्छा, अच्छा, अच्छा। वहाँ चालू हो गइस हे मछली बच्चा के बीजा? हाँ, मछली बीज आप मन ला तुम वहाँ कतला, रोहू, मृगल के बच्चा मिल जाही अभी। वहाँ ले जाके आप, वहाँ जाके आप ओकर क्रय कर सकत हा। वो एक तो साहब घास खाने वाला का मछली होथे, वो का मछली हे साहब, वो कैसे डालना हे? आप मन जहाँ जे किसान भाई मन के तालाब में बहुत सारा खरपतवार, चीला वीला हो जाए रथे, त ओला काय नियंत्रण करे बर हमन एक ग्रास कार्प मछली आथे। जी, जी, हाँ, जी। जेला लोकल भाषा में चीला खाई मछली बोलथे, त वो मछली ला आप मन ओमे स्टॉक कर सकत हा, जेकर ले कंट्रोल हो जाही। अच्छा, तो रोग राई दादा नहीं लगे साहब? मछली के कुछ बीमारी भी लगथे, सुने हो साहब हमन। मछली में बहुत सारा बीमारी उमारी के कुछ मछली में भी बहुत सारा बीमारी होथे। मछली मन के बीमारी के काय लक्षण काय कि मछली मन का होथे कि हमला जैसे बीमारी लगथे तो हमन तो बता देथन कि हाँ, ये समस्या होत हे। मछली तो जीव हे। जी। तो वो का होथे, मछली हर उहू ला बेचैनी, है ना, अनियंत्रित होके तैरथे पानी के ऊपर में। अच्छा, उथल पुथल करथे साहब, हाँ। छटपिट छटपिट करथे ओमन। हाँ, उहू मन जैसने बतात हा आप मन, छटपिट छटपिट करथे, मुंह ला खोलही अउ हवा ला अंदर लिही और पानी में बार बार गोल गोल घूमना, भोजन नहीं करही। अच्छा। पानी के ऊपर हाँ, हाँ। तो साहब, अभी 1 एकड़ में कतेक मछली डालना चाहिए, रोहू मृगल? हमन जो कतला रोहू, हमन के जो भारतीय प्रमुख मेजर कार्प हे, ओला हमन 1 एकड़ में हमन डालथन 5 से 6 हजार फिंगरलिंग साइज। जी, जी, जी। ठीक है साहब, अच्छा लगिस, आप मन जानकारी दे, बहुत बहुत धन्यवाद साहब। ठीक संगवारी, बहुत बहुत आप मन ला धन्यवाद फोन करे बर। आप मन के माध्यम ले हमर श्रोता संगवारी मन ला बात के जानकारी होही। आप मन ला फोन करे के धन्यवाद। हाँ, एकर बीच में श्रोता संगवारी के फोन आवे, हमन ले चर्चा कर लिया जाए। हेलो। हाँ, हेलो संगवारी, हमन लैलूंगा झारा म ले बोलत हन। झारा म? हो। हाँ, लैलूंगा, आप मन के नाम का होथे संगवारी? सनी राम भगत हे संगवारी। सनी राम भगत। हो। स्वागत हवे फोन इन कार्यक्रम हेलो किसान वाणी रायगढ़ में। हो, स्वागत है, स्वागत। आओ भगत जी, बतावा, तुम्हर डहर म का का हाल चाल हे मछरी कोतरी चिंगरी डड़ई मन के? ओ, मछरी कोतरी, हमन नया नया किसान हन, डालबो कहिके सोचत हन। अच्छा। ओ, कैसे रख रखाव, कैसे दाना पानी देवाना हे, हाँ। हमन ला बता तो। तो तरिया अपन के कतका बड़े हे? हमर तरिया हर 1 एकड़ के हे। अउ अपन के तरिया हे कि लीज में ले हा? आय? अपन खुद के तरिया हे कि पंचायत वाला हे? नहीं, ये मछली विभाग अंग ले स्वीकृति करवाए रहे, अच्छा। प्रधानमंत्री वाला। तो ठीक है, चलो, तुम्हार डहर के आज विशेषज्ञ बैठे हवे प्रशांत कुमार उरांव जी, ओमन ला डहर बताही सर, नावा मछली अब डालबो कहत हे तरिया में, तो कैसे का का उपाय करें, थोड़े से तालाब के प्रबंधन ले मतलब शुरू कर दिया बताए के। हाँ। जैसे आप मन ना, जैसे हमन, आप मन के खुद के निजी तालाब हे, 1 एकड़ में तालाब हे कहत हा भगत जी, तो हाँ, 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 जैसे 1 एकड़ में हवे। काय, हमन के जो तालाब के प्रबंधन हे, हाँ ना, हाँ। तालाब के प्रबंधन ला हमन तीन पार्ट में हमन बांटे जथन, है ना। हाँ। हमन का करथन, मछली बीज के जो संचयन के पहले के प्रबंधन, है ना, हमन हाँ, हाँ। मछली बीज डाले के पहले का तैयारी करना है और मछली बीज डाले के समय में का तैयारी करना है, ओकर बाद हमला मछली बीज संचयन के बाद के का प्रबंधन हे। तो हमन मछली बीज डाले के पहले हमन तालाब के का तैयारी करथन? हाँ। जैसे हमन के पुराना तालाब हे या नया तालाब हे, 1-2 साल हो गिस हे, तो ओमे बहुत 1-2 साल हो गए, 1-2 साल। हाँ, तो ओमे का हे, बहुत सारा खरपतवार हो जाथे तालाब में। हाँ, हाँ, हाँ। तो वो खरपतवार ला निकालना हे। हाँ। हाँ, जैसे बहुत सारा जो पुराना तालाब हे, जैसे हमन के अभी दीदी, समूह के दीदी मन के फोन आ रहिस, ओमन कहत, ओमन के पूरा वो गांव के तालाब ला लीज में लेके मछली पालन के काम करत हे, तो ओहू मन के तालाब में काय जलकुंभी, है ना, लेमना, जेला कथे पिस्टिया, हाइड्रिला, बहुत सारा एक्वाटिक वीड हो जाए रथे। हाँ, हमर तो वैसे नहीं है साहब। हाँ, तो अगर वो सब चीज रही, जो खरपतवार रही, तो ओला निकाल ला। जैसे आप मन के निजी तालाब हे, कहीं मेड़ टूटिस होही, तो मेड़ ला ठीक कर ला। कहीं आप मन के पानी बाहर के आत होही, आप मन के डोली खेत के पानी आत होही, तो वो जो रास्ता है, ओला बंद कर दे रहा। और आप मन के खुद के निजी तालाब हे, तो एक ठो इनलेट, एक ठो आउटलेट बनाना बहुत जरूरी है। काबर अधिक वर्षा होथे, त का होथे, तालाब पानी भर जथे, त फूटे के बहुत चांस रथे। त तालाब के हिसाब से हमला आउटलेट ही बनाना बहुत जरूरी है। हाँ। तो जैसे हमन के अउ गांव के तालाब में है, ओमन में जैसे हमन कथे कि बहुत सारा ओमे वनस्पति हो गए हे, त अलग-अलग वनस्पति ला हटाए बर अलग-अलग मेथड हे। हाँ, त हमन तो सबसे पहली हमन प्राथमिकता में रखथन कि हमन खुद से हाथ से मैनुअली हटा सकत हन। हाँ। अगर ओकर ले अगर नहीं हटही, त मशीन के यूज करथन, मशीन ले नहीं हटही, त हमन का करथन, केमिकल यूज करथन। त केमिकल कौन से स्थिति में कर सकत हन हमन वहाँ, जो कि ओमे पहली से मछली मत रहे और अन्य जीव जंतु मत रहे, तेकर ले हमन यूज कर सकत हन। ओकर बाद हमन का करथन, हमन के ए पहली तो हो गिस, वनस्पति मन ल हटा देन। ओकर बाद ओमे पुराना तालाब हे, तो ओमे बहुत सारा वो कीड़ा मकोड़ा होही, कीड़ा मकोड़ा मन ल भी हटाना पड़ही। हाँ। हाँ, जैसे बहुत सारा कीड़ा रथे, अपन सब स्टर कथा, ब्लैक ब्लैक चलत रथे पानी में, जेला हमन ड्रैगन फ्लाई कथन, तो उसमें बहुत सारा कीड़ा मकोड़ा रथे, जो का करथन, हमन मछली बीज डालथन, हमन छोटे साइज के, तो ओला डैमेज कर देथे। हाँ। हाँ, तो हमन जतका क्वांटिटी, जतका मात्रा में हमन मछली बीज डाले रथन, तो हमन बाद में देखथन कि हमन के तो मछली ओतका निकलिस नहीं, हमन के मछली गिस त कहाँ गिस? हाँ। ग्रोथ भी स्लो होथे, संख्या भी कम हो जाथे। त जो में हमला किसान मन ला, हमला नुकसान के फायदा, नुकसान उठाए बर लगथे। हाँ। त एकर ले बचे बर हमला कीड़ा मकोड़ा निकालना है। ओकर पहली अउ पुराना मछली रथे ओमे, हमन के पुराना तालाब है, त पुराना तालाब में का होथे, पुराना मछली भी रथे, जैसे चन्ना कथन हमन, ठोर्रा, कोतरी कथन हमन, है ना, मांगुर, सिंगी, ये मन का करथे, अपन बच्चा डालिहा ओमे, तो बच्चा ला का करही, ये मन जो अभी जो होही, ओमन ला खा जाथे। हाँ। हाँ, त ये मन ला बार बार जाल चला के निकालना बहुत जरूरी है। जैसे, त एमे जाल चला, जितना बार जाल चलाओ, ओतका बार ओला निकाल ला, है ना। ओकर बाद भी बच गिस हे, त एमे महुआ ऑयल के भी यूज कर सकत हा, महुआ खली जेला कथन हमन, या ब्लीचिंग पाउडर भी यूज कर सकत हा। हाँ। ठीक है संगवारी। हाँ, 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 संगवारी। हाँ, ठीक, तो जैसे उपाय बतात हे, वैसने उपाय करिहा। हाँ, तुम्हर संग संग अउ किसान मन के ऐसने समस्या होही, तो उनको समस्या के समाधान हो जाही। आप मन ला फोन करे के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। हाँ, तो उरांव सर, जैसे किसान संगवारी मन फोन करत हैं आज धकाधक, मने अच्छा है कि किसान संगवारी मन जागरूक होगे। मने मैं ये पूछना चाहत रहें सर कि जैसे कि पंगास मछली पाले हन कहत रहिन, तो ओमे कोई देसी मन ये मछली पाल सकत हन सर? तो ओकर भोजन के रूप में एमन प्रयोग में नहीं हो, मछली मन बड़े बड़े हो गए, नहीं मन रही तो ओमन के कम से कम आहार बनतिस एमन। जो हमन के ये का कहते हैं, पंगास मछली है सर, वो हर ना, पंगास मछली है, एला नहीं खाए। वो काय, हमन के जैसे हमन कथन ना बॉयलर मुर्गी है, हाँ। सेम उसने दाना के फीड ला करथे। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, तो ओला जतका दाना खिला, जतका हाई प्रोटीन चाहिए ओला। हाँ, हाँ। ओकर वजह हाँ, वो, हाँ, तो वो नुकसान करही, ये नुकसान करही, उल्टा स्पेस जो होही, पानी अगर वो डेथ मर जही मछली है तो पानी वो मछली है सड़ गड़ जही, फिर मछली ले अमोनिया, वो सड़े गले पदार्थ ले अमोनिया गैस निकलथे, हाँ। जो हमन तालाब बर बहुत, बहुत ही हार्मफुल है। त एकरे खातिर आप मन करत हा, जे पंगास पालन करथे, पंगास पालन में तो प्योर पंगास, हाँ। बढ़िया साफ सफाई से करा, त ओकर पंगास माने लाभ मिलही। हाँ, तभी लाभ मिलही। ओमे कतला रोहू भी नहीं मछली पाले सका, काबर कतला रोहू मछली पालिहा त फिर पंगास मछली ह ज्यादा भोजन करही, कतला रोहू कम करही। सर, ये बीच में श्रोता संगवारी के फोन आए, पहले ओमन ले चर्चा कर लिया जाए। हेलो। हाँ सर, नमस्ते। हाँ, नमस्ते, मुकेश कुमार चौधरी जी। जी सर, जी सर। गाँव पाली, विकासखंड बरमकेला। जी सर, जी सर। अउ फोन इन कार्यक्रम हेलो किसान वाणी रायगढ़ में स्वागत है संगवारी। धन्यवाद सर। अउ बताओ, मछली कोतरी चिंगड़ी डरे मन के का हाल चाल है? अभी ठीक है सर, अभी तो डाले हन। हाँ। तो मैं रोहिया कतला डाले हन, अउ का का डाल सकत हन सर, ओकर बारे में थोड़ा सा जानकारी चाहिए, का ओकर सावधानी तालाब के साइज का है संगवारी आप मन के? जी, जी। कतका है तरिया के साइज है आप मन के? छोटे है, डबरी है सर। हाँ, नहीं, वही हिसाब ले फिर मने बताही ना, तो का का डाले हव आप मन? रोहिया, कतला। अच्छा सर, एकर अलावा अउ का डाल सकत हे? चौधरी जी, आप मन के तालाब ह कतला रोहिया डाले है ना, त एमे अउ आप मन के तालाब के एरिया के हिसाब से ना और मछली बढ़ा सकत हा, लेकिन आप मन तालाब कतका एरिया है कहा? छोटे है, 40 फीट लंबाई चौड़ाई है सर, 40-40 बाई के। 40 मीटर बाई 40 मीटर। त एमे ना का है ना, देखा, एमे कतला तो डालेच हा, है ना? जी, जी। जो का कहते हैं, रोहू मछली डाले हा, एमे मृगल मछली भी कुछ मात्रा में डाल देना रहिस। का ये तीनों मछली डालिहा ना, त का होथे, जो तालाब के जो सिस्टम है, है ना, जैसे अलग-अलग एमन के मछली मन के रहन सहन है। मिश्रित पालन। हाँ, मिश्रित जो मछली पालन है ना, जी। ओकर फायदा होथिस। और जहाँ-जहाँ भोज्य पदार्थ है आप मन के, हमन के तालाब में, ओकर सही यूज होथिस। जी। है ना, ओकरे बर हमन ना, जो हमन कथन इंडियन मेजर कार्प कथन, भारतीय प्रमुख मछलियाँ है ना, तो ये जो कतला रोहू, ओकरे बर हमन ना, त ज्यादा मात्रा में आप मन कतला ला रखा, काबर कतला के बढ़ाव ज्यादा होथे, ओकर बाद ओकर ले थोड़े कम मात्रा में रोहू ले रखा, ओकर ले कम मात्रा में मृगल मछली रखा। त जो हमन के कतला मछली है, वो साल भर में 1 से 1.5 किलो हो जाथे, और जो रोहू मछली है, 900 ग्राम से 1 किलो लगभग होथे, और जो मृगल मछली है, 700 से 800 ग्राम होथे। जी, जी। हाँ, त हमन ला एकर फायदा होथे, त हमन के जो हमन के आय ह दुगुना होही। हमन कम समय में, अउ काय मेंटेन रही। जैसे आप एक ठो तालाब है, तालाब में अब कीड़ा मकोड़ा ज्यादा हो गए। जी। हाँ ना, तो कीड़ा मकोड़ा ला कौन खाही? मृगल मछली खाही, जो हमन के नीचे मिट्टी ले कीड़ा मकोड़ा उत्पन्न होथे। हाँ, हाँ। तो ओकरे बर हमला तीनों मछली के पालन करना चाहिए किसान भाई। जी, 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 धन्यवाद सर। ठीक है संगवारी। जी सर, जी सर। ठीक, तो चलो आप मन के माध्यम ले हमारा श्रोता संगवारी मन ला बात के जानकारी होही। आप मन ला फोन करे के बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर, राम राम। राम राम। हाँ, तो उरांव सर, जैसे कि हमर मने मुख्य विषय आज मन ये रहिस, तो श्रोता संगवारी के माध्यम ले तो बात ला आप मन पूरा कर लेवा। सर, तो ये मन मने अलग-अलग स्तर में अलग-अलग मने भोजन के आदत के खातिर ये मन ला मने तालाब में वैसे अनुपात में माने पालना चाहिए। वैसे मुख्यतः एक तालाब में कई प्रजाति की मछली पाले जा सकत है सर? हाँ, एमे हमन मुख्यतः हमन पालने योग्य मछली कथन ना, तो हम पालने योग्य और खाने योग्य। खाने योग्य, पालने योग्य, खाने योग्य और बाजार में जेकर ज्यादा अच्छा मांग है। डिमांड है ज्यादा, हाँ, ज्यादा डिमांड है। वो मछली है हमन के तीन देसी मछली, कतला, रोहू, मृगल, तीन विदेशी मछली, silver carp, grass carp, common carp. अच्छा। त एमन हमन के पाले योग्य मछली है। ए सबो ला मने राखे, मने मिश्रित खेती के, मिश्रित खेती करथन। तो मिश्रित खेती के हमन के फायदा का का है? हमन के मिश्रित खेती के मछली पालन के फायदा का है? मछली के पैदावार अच्छा होही। हाँ। हाँ ना, छह प्रजाति के मछली हमन एक साथ उत्पादन किया जा सकत है। जा सकत है। हाँ। अलग-अलग मनखे मन के अलग-अलग शौक रथे, तो सबे के शौक पूरा हो जाही। कोई एक प्रकार के मछली में कुछ बीमारी वाले हो गिस, तो दूसरा प्रकार के मने वो बाचे रही और मने वो खर्चा ला मने कवर कर दिही। तो बहुत बढ़िया। अउ हमन के ए विधि में हमन जब करथन हमन, तो का है जो जल क्षेत्र के पूरा जो संपूर्ण वो है, संपूर्ण क्षेत्र ह पूरा वो यूटिलाइज होथे ओकर, अच्छा, अच्छा, उपयोग होथे। हाँ। और हर जगह के भोजन के माने हाँ, भोजन के, भोजन पदार्थ हर उपयोग होथे ओकर। हाँ। तो सर, बहुत बढ़िया चर्चा रहिस। अउ चर्चा के संग संग आज के बखत पहात हे, त फेर भेंट होही ददा हो आज के दिन आने विषय अउ आने विशेषज्ञ ल लेके कार्यक्रम सुनत रहिहा। अउ आज के कार्यक्रम ले विदा दिहा। उरांव सर, किसान मन के समस्या के समाधान बर आप आकाशवाणी स्टूडियो में आया, आपके बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद सर। किसान ददा हो, तुहू मन के धन्यवाद कार्यक्रम सुने अउ फोन करे बर। आज के कार्यक्रम में तकनीकी सहयोग मिलिस कौशलेंद्र पैकरा के, प्रस्तुति सहयोग रहिस रामविलास पटेल के। तुम्हर अउ विशेषज्ञ के मझोलन रहे मैं, तुम्हर किसान वाणी के गोठकार संगवारी दिलीप चौधरी अउ कार्यक्रम के प्रस्तुतकर्ता रहिन नीरज प्रभाकर। त संगवारी हो, जात जात संदेश के रूप में, तरिया म मछरी, डोली म धान, बाढ़त रहे संगी संझा बिहान, अउ जाए के बेरा जम्मो सुनइया संगी संगवारी मन ला दिलीप चौधरी के राम राम।